सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीबीएसई 10वीं और 12वीं के रिजल्ट कर देवल गेल घोषित। 10वीं में मधेपुरा के सृष्टि के आयल 500 में 498 अंक। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार भागलपुर जाके खेलो इंडिया यूथ गेम के लेलन जायजा। उपराष्ट्रपति धनखड़ कहलन लोक सभा के मुफ्त में रेवड़ी बाटल सशक्तिकरण न हो सके है। राजकीय सम्मान के रूप में मनावल जाए पूर्व उप मुख्यमंत्री सुशील कुमार मोदी के पुण्यतिथि। रिटायरमेंट के बाद सुप्रीम कोर्ट के जस्टिस संजीव खन्ना कहलन कि उनका कोई पद न चाहिए। पाकिस्तान से आखिरकार वापस लौटलन बीएसएफ जवान पीके साहू। पंजाब में जहर वाला दारू पिए से मरे वाला के संख्या 21 हो गया है। रजौली और पुंछ में बनावल जाए बंकर। कश्मीर के सुकरू जंगल में 3 गो आतंकी के पुलिस के जवान मार गिरौलन। सऊदी अरब पहुंचलन अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप, उनका स्वागत शहजादा सलमान कैलन। उत्तरी बुर्किना फासो में जिहादी हमला में 100 से बेसी आदमी के है मौत के खबर। ऑस्ट्रेलिया में लेबर पार्टी जीत के तरफ बढ़ रहा है, गिनती है अभी जारी। बोधगया महाबोधि मंदिर में प्रवेश करे के दौरान बौद्ध भिक्षुक सभे कैलन है हंगामा। बोधगया के 80 फीट मूर्ति भीर कोच के कुख्यात नक्सली सुरेंद्र उर्फ रोशन उर्फ भुरकुंड के पुलिस कैला गिरफ्तार। अतरी के माफा में माय अपन बेटा के साथे मिलके बाप के ऐंटा पत्थर से कूच के कर दिलक हत्या। आओ अब कुछ खेल के समाचार। खेलो इंडिया यूथ गेम्स 2025 के अंक तालिका में महाराष्ट्र 97 पदक के साथ सबला अगाड़ी। राजगीर क्रिकेट स्टेडियम में पिच बनावे लेल महाराष्ट्र से लाल माटी लावल जाए। पाकिस्तान सुपर लीग 17 मई से शुरू हो सका है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कैकन जिला में लू लहर तेजी से चल रहा है। गर्मी से बसथिन उन्हें मानसून भी अगाड़ी आवे के सूचना है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।